सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जदयू के राष्ट्रीय अध्यक्ष बनलन राज्यसभा के सदस्य पूर्व आईएएस अधिकारी आरसीपी सिंह। आज से दौड़त बिना ड्राइवर के मेट्रो ट्रेन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन एकर उद्घाटन। आंदोलनकारी किसान सभे थरिया बजा के जतौलन विरोध। नया साल में महंगा हो सका है फ्रिज आउ टीवी। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि ऊ मुख्यमंत्री बनल न चाह हलन, बाकी मित्र दल के कहे पर ऊ मुख्यमंत्री के पद स्वीकार कैलका। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 1,02,07,065 तक पहुंच गेलन। अबले 1,47,907 आदमी के कोरोना से मौत होलक हे त 97,79,696 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,50,995 तक पहुंच गेलक। अबले 1,383 आदमी के कोरोना से मौत होलक हे त 2,44,688 आदमी कोरोना से ठीक भी होलन हे। कोरोना वैक्सीन देवे के नाम पर फर्जी कॉल आउ मैसेज आ रहा है, एकरा से सावधान रहे के जरूरत है। 66वीं बीपीएससी पीटी परीक्षा में पेपर आउट होवे के अफवाह पर औरंगाबाद के एगो परीक्षा centre BL Indo Anglo Indian public school Rampur Tola Dharhara में न होल परीक्षा। नया साल में देश में दिखाई पड़त 4 गो ग्रहण। 63,000 रुपया तक पहुंच सका है सोना के दाम। कोरोना के चलते गाड़ी के डॉक्यूमेंट्स के वैधता सरकार 31 मार्च तक बढ़ा देलक। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 8,08,91,513 तक पहुंच गेलक। अबले 17,68,438 आदमी के कोरोना से मौत होलक है त 5,71,15,740 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। कोरोना के चलते जापान विदेशी सभे के आवे पर अपन देश में रोक लगा देलक। कोरिया और थाईलैंड में भी सख्ती बरतल जा रहा है। नेपाल में राजनीतिक उठापटक के बीच पहुंचल चीनी प्रतिनिधि मंडल। बलूचिस्तान में आतंकी हमला होल जकरा में 7 गो पाकिस्तानी सैनिक ढेर हो गए। ईरान के राजधानी तेहरान में भीषण हिमस्खलन में 10 आदमी के मौत के खबर है। अखिल भारतीय दांगी क्षत्रिय संघ के मेडिकल शाखा मनैलक वर्षांत समारोह जकरा में गया के विधायक डॉक्टर प्रेम कुमार शामिल होलन। जैन मुनि विशुद्ध सागर गया पहुंचलन। महामंगल मिलन समारोह के आयोजन करल गेल। जय जय गुरुदेव के जयकारा से गुंजल पूरा शहर। गया के आशुतोष के भेटायल बिहार क्रिकेट टीम के कप्तान। टेकारी अनुमंडल के स्थापना दिवस के पूर्व संध्या पर कैंप लगावल गेल जकरा में 75 लोग कैलन रक्तदान। 2021 में शुरू हो जाए बोध गया स्थित टेकुना फार्म में एसटीएफ के ट्रेनिंग। बजमे राही के 301वां मुशायरा के आयोजन बिथो शरीफ में कैल गेल, जेकर अध्यक्षता गुफरान अशरफी और संचालन खालिद हुसैन परदेसी कैलका। और अब कुछ खेल के समाचार। उपेंद्र नाथ वर्मा फुटबॉल स्टेडियम इटमा में शहीद पवन कुमार मेमोरियल क्रिकेट टूर्नामेंट के उद्घाटन मैच में कोलकाता चेरकी के 55 रन से हरौलक। भारतीय कप्तान रहाणे के शतकीय पारी से भारत ऑस्ट्रेलिया पर बनौलक 82 रन के बढ़त। धोनी बनलन आईसीसी दशक के सीमित ओवर के कप्तान। पाकिस्तान के खिलाफ न्यूजीलैंड के कप्तान विलियम्स बनौलन शतक। जहां तक मौसम के सवाल है, पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी होवे से फिर से कनकनी वापस लौट गेलक। कनकनी से बचथिन, उन्हें कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम। नमस्कार।